बोलो महादेव भगवान की जय। पहली मंगनी जचनी हो जाए, बर बिहाव हो जाए, तब लेवाक लाने, तब कथा पूजा होए, तब छोकरी ल देखे। हाँ, अब वइसना नइ हे दादा। वो तो छोकरा छ पहिली छोकरी देखे ल जाथे, त एक घांव देख डरिस, फेर ओकर बाद दू चार दिन बाद में फेर ओला देखे ल जाथे, तब देख डरिस, तब तीसरइया में वो मुंदरी पहिनाए बर जाथे, तब देख डरिस, देखतेच हे। आ मुंदरी पहिनिस, तहन घरे वाली बन गे। हाँ? मुंदरी पहिनिस तहन घरे वाली बन गे। वो हफ्ता के हफ्ता टुरा ल पूछ लेथे, "कहाँ गे हस रे?" "फिंगेसर गे हंव," कहाथे, भुर्र के स्कूटी ल धर के महासमुंद चल दे। ओती जाके, "मम्मी, मंदिर से आ जाएं?" अइसे कहाथे। अब ओला लेग गे मंदिर। अब मंदिर कहाँ लेगथे भइया? गुपचुप दुकान लेग जाथे। बोलो शंकर भगवान की जय। आजकल अइसने स्थिति आ गे हे, बस मंगनी जचनी होइस तहन भइगे घूमे ल जावत हे, वहाँ सिनेमा जावत हे, वहाँ अउ कहचो जावत हे, अउ ओती जा गुपचुप खावत हे। का गुपचुप दुकान में गाना चलत हे, खा लेबो गुपचुप मजेदार, खा लेबो गुपचुप मजेदार। हाँ, अब वो गुपचुप दुकान में गे हे, अब मस्त ओला गुपचुप खवात हे, प्लीज, प्लीज, प्लीज। अब वो दुनों झन गुपचुप खा के आगे, ते जानबे नइ करत। बोलो शंकर भगवान की जय। नावा नेवन्निन घरवाली लाने हे, तेला गुपचुप खवाए बर लेगथे आजकल आदमी। हाँ, नेवन्निन घरवाली ला आहस, तेला गुपचुप खवाए बर लेगबे गा। अब एके ठन कटोरी म बनाए रही, अब एके ठन कटोरी म बना के ओकर मुंह म हुरसत रथे, प्लीज, प्लीज। तब वो बिचारी नेवन्निन आहे, ते लजावत हे गा। ये दे। अब ये हुरसे परत हे, प्लीज, अइसे तब वो बिचारी मुंह ला, अब वो अतक बड़ गुपचुप, अब अतकी बड़ मुंह, खुसरे नहीं, प्लीज, एक ठन खा लो ना, प्लीज। त वो बिचारी हा फेर मुंह ला करथे, वो तो बड़ा विचित्र गुपचुप, बड़े जान गुपचुप, ये बिचारी हा फेर मुंह ला करथे। अइसे स्थिति आ गे हे। मैं जानत हों तोर घरवाली ते मया करथस तेला। बने गुपचुप ला ला ले, अउ घर में बने बइठ जा, अउ बइठ के बने ते ओला खवा, ओ तोला खवाही, ते ओला खवा, ओ तोला खवाही, तेला कथे मया। त नहीं, वो बीच मार्केट में गुपचुप खवाए बर लेगे हे। बोलो सियावर रामचंद्र की जय। आजकल एक ठन गुल्फी निकले हे अलकरहा वाला। हाँ, भारी अलकरहा, वो दिखे म घलो अलकरहा, अउ ओकर रंग घलो अलकरहा, अउ ओकर नाम घलो अलकरहा। मेला मड़ई म जादा बेचाथे वो, हाँ? अतक लंबा रही आ मोट्ठा के, एके ठन ले रही, अउ दुनों घरवाली घरवाला गे हे ना, एके ठन ले हे, एक घाव अपन चुहकही, एक घाव ओला चुहकाही, प्लीज, अइसे कहत रथे, हाँ, प्लीज। त वो बिचारी ह चुहकथे गा, प्लीज कहत त नी चुहकही, साट ले वो चुहकथे, अउ वो दिल वो चुहकथे, ओकर घरवाली तहन अपन, ओकर जूठा ल अपन चुहकथे। हाँ। हाथ रे जूठा, घरवाली के जूठा ल चांटबे रे जूठा। दाई ददा के जूठा ल खाते त तरते, त नहीं आजकल वहाँ घरवाली के जूठा ल चांटा। हाथ रे जूठा कथों मैं। बोलो शंकर भगवान की जय। त नारी मन ला हमेशा मर्यादा म रखना हे। नारी मन ला बिल्कुल मर्यादा म रखो। कहाँ खाना हे, कहाँ पीना हे, कहाँ बैठना हे, कहाँ उठना हे, एला हमेशा मर्यादा ला ध्यान रखते हुए नारी के साथ हमला चलना हे अउ नारी ला हमेशा चलाना हे। तेकर सेती सियान मन कहे हे, संत मन कहे हे, भजन, भोजन अउ नारी, ये तीन पर्दा के अधिकारी, ये तीन पर्दा के अधिकारी। बोलो सियावर रामचंद्र की जय। आज भगवान शंकर जी अउ माता पार्वती के बिहाव माड़ गे। ओती माता पार्वती के मड़वा गड़ गे महाराज हिमांचल के घर में, एती भगवान शंकर जी के मड़वा गड़ गे कैलाश पर्वत में। माता पार्वती घर सगा सोदर आहे भइया, नदिया नरवा पहाड़ पर्वत जंगल झाड़ी सब मनखे रूप धारण करके माता पार्वती घर सगा आहे। अब एती भगवान शंकर जी के घर में 33 कोटि देवी देवता मन सगा आहे। भूत प्रेत मरी मसान डाकनी प्रेत पिशाचनी। बोल शंकर भगवान की जय। आज महादेव के बिहाव में सब देवी देवता मन सकलइस। या मट्ठा के बड़े जन मसान रहा तेहा। ढेड़हा बने रहय भइया, अब्बड़ के साबर ला धर के निकल गे। मैं तो ढेड़हा बन गया, अइसे कहिके। बड़े बड़े परेतिन मन या बड़े बड़े पर्रा ल धर के, ई, ई, मैं ढेड़हिन बन गई, अइसे कहि ओ मन निकलिस। बोलो शंकर भगवान की जय। भगवान शंकर जी के चुरमाटी जावत हे, सब ढेड़हिन मन पर्रा बोहे हे, परेतिन मन ढेड़हा रहय ते अब्बड़ के साबर धरे हे, बाजा वाला मन बजावत हे, नुकुड़ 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 नुकुड़, दम दम दम। नुकुड़ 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 नुकुड़, दम दम दम। बोलो महाकाल भगवान की जय। मटखनवा में पहुंचिस माटी खने बर। शंकर भगवान के ढेड़हिन बने रहय, बड़े बड़े परेतिन, बड़े जन मसान ढेड़हा बने रहय, बाजा वाला मन बजावत हे, ढेड़हिन मन गावत हे, ये तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नहीं आवे वीर धीरे धीरे, तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नहीं आवे वीर धीरे धीरे। धीरे धीरे अपन खैनी ल तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन खैनी ल तीर, धीरे धीरे। बोलो शंकर भगवान की जय। त शंकर भगवान के ढेड़हा बने रहय, तहू कम थोड़े रहय। अब्बड़ के मसान, या मोट के साबर ल धरे रहय। ओ माटी खनत हे, आ माटी खनत खनत ओ गावत रहय ढेड़हिन बर। ये तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला। हाय, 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 हाय। तोला पर्रा बोहे ला नहीं आवे वीर धीरे धीरे, तोला पर्रा बोहे ला नहीं आवे वीर धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भैया ल तीर, धीरे धीरे, धीरे धीरे अपन भैया ल तीर, धीरे धीरे। बोलो महादेव भगवान की जय। हमर गांव में एक झन के बिहाव में चुरमाटी खने ल गे रहय। एती ढेड़हिन गावत हे, तोला माटी खने ला, तोला माटी खने ला नहीं आवे नी धीरे धीरे। ओती ढेड़हा गावत रहय, तोला पर्रा बोहे ला, तोला पर्रा बोहे ला नहीं आवे नी धीरे धीरे। अब दूनों झन गाई गवा गवा होइस गा। ये कहत रहय ढेड़हिन ह, तोला माटी खने ला, तोला पर्रा बोहे ला, तोला माटी खने ला, तोला पर्रा बोहे ला। दूनों झन पटकी पटका मार के। ओ कहय तोला, ओ कहय तोला, ओ कहय, ओ धरिक धरा पटकी पटका। बाकी झन मन छोड़ाइन भइया, लटपट छोड़ी। बोलो शंकर भगवान की जय। सुंदर ढेड़हिन सुवासिन मन माटी लाय हे, मड़वा छवा हे। सुंदर भइया, जुगजुगी लट्टू, ओ बूंग, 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 बूंग बरत रहय भगवान शंकर जी के मड़वा में। भगवान शंकर जी ला नहा के लाने हे अउ सुंदर तेल हरदी चढ़ावत हे। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, ओ मोर देव नारायण, ओ मोर देव नारायण, मड़वा म दुलरू तोर बाजन उफला, मड़वा म दुलरू तोर बाजन उफला। बोलो महादेव भगवान की जय। भगवान शंकर जी के तेल हरदी चढ़े लग गे भइया। तेल हरदी चढ़ाना चाहिए। हाँ, बिना तेल हरदी के बिहाव नहीं करना चाहिए। जे आदमी के तेल हरदी के साथ में बिहाव होथे, ओकरे मुक्ति होथे। अउ जे आदमी के बिना तेल हरदी के चढ़थे नहीं, हाँ, बतात हँव मैं, बिना तेल हरदी के चढ़थे अउ बिना तेल हरदी चढ़े बिहाव होथे, तिही मन मरथे, ते मन रकसा पीला बनथे कथे। बोलो शंकर भगवान की जय। हाँ, बिहाव करना हे, तेल हरदी चढ़ा करो। काबर? ये तेल हरदी हमर मन के बनाए नो हे, ये देवता मन के बनाए हरे। वो देवता मन के बनाए तेल हरदी ह जब शरीर में चुपराथे, तब बिहाव होथे। लेकिन आजकल तो भुला गे आदमी मन ह। ओती ले टूरा आगे, तुम कहाँ हो भाई? मैं फिंगेसर आ गया हूँ भाई, कहाथे। ओती ले टूरी आगे, तुम कहाँ हो भाई? मैं फिंगेसर आ गया हूँ भाई। गिस माता जी के मंदिर में, अउ गुलाल ल धरिस, अउ लगा दिस माथा में, अउ चघ गे फटफटी में, हम तो शादी करके जावत हवन यहाँ यहाँ, हम तो शादी करके जावत हवन यहाँ यहाँ। बोलो शंकर भगवान की जय। ओती ले टूरा आगे फटफटी में, एती ले टूरी आगे फटफटी में, मंदिर में गिस, मांग ल भर दिस, अउ माला ल पहिरा दिस, अउ माला ल पहिरा के रेंग दिस फटफटी में भुर्र के। हम तो शादी करके जावत हवन यहाँ यहाँ, अइसे बिहाव करके जाथे ते मन हाँसत जाथे, धुन रोवत जाथे, कथों गा? हैं? जे मन बिहाव करके जाथे, तिकर आँखी में आंसू रथे। काबर? ओ दाई ददा ल छोड़ के जावत हे, कुटुंब कबीला ला छोड़ के जावत हे, भाई बहिनी ला छोड़ के जावत हे, अपन जनम भूमि ला छोड़ के जावत हे। त जे छोड़ के जाथे तेकर आँखी में आंसू रथे, लेकिन आजकल जे छोड़ के जाथे तेकर आँखी में खुशी रथे। बोलो शंकर भगवान की जय।